जो माहौल बनिस हे, मतलब जाए के मन नहीं करत, लेकिन भिलाई जाना है। और ये कार्यक्रम बर विशेष रूप से आ रहा हूँ मैं। मोला कहे भाई फोन करिस कि भैया आना है कार्यक्रम में, मोला नहीं मालूम कि अतना सुघर कार्यक्रम हो, काबर कि पहली बार आ हूँ। अगर पुराना वीडियो देखे हो, सब लाइक मारे हो। और ज्यादा कुछ नहीं कहूँ, काबर कि सब झन छत्तीसगढ़िया हो, छत्तीसगढ़िया मन एक दूसरे छत्तीसगढ़िया मन ला आगे बढ़ाया करो। और जैसे हमन ला आगे बढ़ावत हो, वैसने जो छत्तीसगढ़ी भाई बहिनी, दीदी, दाई दीदी जो रहिथे, ओला आगे बढ़ा दे करो, काबर कि हम एक दूसरा मन ला पुशअप करबो तब तो आगे कोई बढ़ही, काबर कि बाहरी मन बहुत दबाए के कोशिश करथे। भिलाई जैसे शहर में मैं हा एक छत्तीसगढ़िया गांव के टूरा, 6,49,000 सब्सक्राइबर वाले यूट्यूब चैनल, मोला लगथे कि छत्तीसगढ़ में कोई न्यूज वाले मन के रीजनल चैनल है यूट्यूब में, अतक होही, काबर कि तुमन आशीर्वाद देहो, प्यार देहो। दैनिक भास्कर नौकरी छोड़ के मैं हा स्टार्ट करे हूँ, आज 10 झन के स्टाफ हवे, मोला गदगद लगथे। मतलब कल तक मैं हा 25,000 रुपये सैलरी रहे हूँ भास्कर में, आज 25,000 तक के 10-10 झन ला नौकरी में दे हूँ, ये बड़ी बात है। और मोर पास जतक झन स्टाफ हवे, सबो छत्तीसगढ़िया है, कोनो साहू है, कोनो सतनामी है, कोनो लोधी है, 10 झन में सबो झन मिक्सअप हवे, लेकिन छत्तीसगढ़िया मोर प्रायोरिटी थी कि छत्तीसगढ़िया अपन भाई बहिनी मन ला टैलेंट दोन। और उजियार के सब्बो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। जीतू दुलरवा भाई मन ला मैं अक्सर देखत तो, शालिनी के मैं तो फैन हरों, ओकर वीडियो मैं भयंकर देखता हूँ। और मैडम बोलथे कि दिन भर ते नथनी नथनी देखत रहिथस, यार अच्छा लगता देख लेथन। तो सबो झन से मिले मिलिस हे, रचना मैडम से मिले मिलिस हे, काबर कि रचना मैडम ला सिर्फ इंस्टाग्राम में ओकर अच्छा अच्छा थॉट सुने मिलथे, अच्छा अच्छा न्यूज अपडेट मिलथे, कई सारा न्यूज हमन कवर नहीं करते, ओला कवर करथे। ओकर ले गाड़ा गाड़ा बधाई। आरजे जो हमर भाई हवे नमित भाई, छत्तीसगढ़िया एंकर के जरूरत पड़थे तो एके नाम आथे, आरजे नमित। सीएम भूपेश बघेल के साथ में पूरा छत्तीसगढ़ घूम घूम के भेंट मुलाकात निपटा डालिस। अच्छा बात है कि हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला, टैलेंट मन ला मौका मिलत हे। और वेद भाई, ज्यादा कुछ नहीं बोलों, बस एक दूसरे ला मदद करो, एक दूसरे सहयोग करो। अवैया साल में अउ आहूँ, एकर गारंटी मोर हे। बहुत बहुत धन्यवाद। हमर मिनेश भैया के एक आवाज में दौड़ के आए यशवंत भाई, एक बार जोरदार ताली। बिल्कुल। अउ एक बार फिर उजियार के जम्मो टीम बर हमन चाहबो दिल से ताली बजावव, काबर कि एक झन आदमी रेंगथे तेला रेंगत हे कथे, लेकिन हाथ से हाथ मिला के अगर सब ला जोड़ के कथे कि मोर संग चलव, त अतना सुग्घर कार्यक्रम बर, अतना सुग्घर उद्यम बर उजियार के जम्मो टीम बर एक बार दिल से ताली, अंतस ले ताली बजाना चाहिए। एकर पहले भी जो गाना गाया ना, आमचो बस्तर बस्तर वाले, तो वो गाना मोर गाए, मोर दोस्त है कांति कार्तिक यादव, हमन एक साथ क्लास में पढ़े ना, ओकर जो रचनाकार भैया बैठे हैं। नहीं, नहीं, ओकर लिए गाना लिखता सर, मिनेश भैया। तो मिनेश भैया सबसे पहली बार बोलिस कि भैया आना है, तो वो अपन परिचय दिस हे कांति कार्तिक, काबर कि कांति कार्तिक और मैं हमन पीछे बैठ के क्लास में चाक फेंकत रहे। आज कांति भाई बड़े सिंगर बन गए, मैं तुम्हारे बीच में पत्रकार बैठे हूँ। उजियार कार्यक्रम में संगवारी हो देख सकते हो, भिलाई टाइम्स वाले भैया हैं। नवीन साहू जी, चंदन सर, हमर जतका भी पहुना है, जम्मो झन मंच में उपस्थित। जय जोहार भैया। जय जोहार संगवारी। भैया, आप मन ला हमर उजियार, हमर चिन्हारी के कार्यक्रम कैसे लगिस हे? एक नंबर गदगद है, काबर कि मैं हा पहली बार कार्यक्रम में आया हूँ, मोला पता नहीं रिहिस कि अतक झन सब संगवारी मन से मिलिस, सबो छत्तीसगढ़िया टैलेंट यहाँ पे मिलिस हे। और अवैया साल में चाहूँ कि अउ आहूँ मैं हा, अउ भव्य होही, काबर कि इतना बहुत भव्य होय, लेकिन अउ भव्य।